नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। थ्व त्रिशरण आः वने। अहम् इत्थं नामा अहम् इत्थं नामा यावज्जीवं यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। अहम् इत्थं नामा अहम् इत्थं नामा यावज्जीवं यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। धर्मं शरणं गच्छामि। अहम् इत्थं नामा अहम् इत्थं नामा यावज्जीवं यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। विहरति कनकाद्रौ शाक्यसिंह मुनीन्द्रो अपरिमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्रो लक्षणैर्युक्तगात्रो समभवहिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणिमणिकिरणैर्ध्वस्तसर्वान्धकारा कैलासे त्रिविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधराद्या ते मोक्षं द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरनरा सिद्धगन्धर्वनागा यक्षा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारै त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। गुरु बुद्धो गुरु धर्मो गुरु संघं तथैव च गुरु वज्रधर श्रीमान् तस्मै श्री गुरुवे नमः। मञ्जुश्रियं जगन्नाथं खड्गपुस्तकधारकं सर्वज्ञफलं दातारं मञ्जुश्रियं नमाम्यहम्। सर्वबुद्धं नमस्यामि, धम्मञ्च जिनभाषितं, संघञ्च शीलसम्पन्नं, रत्नत्रय नमोस्तुते। लुम्बिनी वज्रयान महाविहारया चक्रेश्वर श्रद्धेय गुरुवर प्राध्यापक डाक्टर नरेशमान वज्राचार्ययात नमस्कार यानाच्वना, वन्दना यानाच्वना, भागि यानाच्वना। गुरुमां चक्रेश्वरी गुरुमांयात नं नमस्कार यानाच्वना, वन्दना यानाच्वना, भागि यानाच्वना। थौं जिगु विषय धइगु तथागतया गुण सम्बन्धी विषय खः। वसपोल तथागतया गुण धकाः धायेबलय् वसपोलया रूप काय अथवा शारीरिक गुण, अले वसपोलयागु आध्यात्मिक गुण अथवा धर्मकाय गुण सम्बन्धी खः। वसपोलया शारीरिक गुण धायेबलय् 32 महापुरुष लक्षण नं जायाच्वंगु जुल धाःसा मेगु हानं चिचिधंगु अथे 80 वटा अनुव्यञ्जना नं वसपोलया शारीरिक गुण दयाच्वंगु जुल। आः झीसं न्हापां वसपोलयागु शारीरिक गुण अथवा 32 महापुरुष लक्षण गुण सम्बन्धी न्ह्यब्वये त्यना। वसपोलया पालि व ल्हातय् चक्रत दयाच्वनी। व चक्र दुगुया कारण चाहिँ गुरुपिनिगु आज्ञा अनुसार जुइगु कारणं। 2 नम्बरय् पालि तःलय् काप्लय् थें छपा तलं हे पालि तलं चुइ। व जूगु कारणं संवरतय्त बांलाक दृढतापूर्वक ग्रहण व पालन याःगुलिं खः। ल्हाः व तुति ह्येँयागु थें जालं पतिंचात ज्वरय् जुइगु जुयाच्वनी। व जूगु कारणं चाहिँ प्यंगू संग्रह वस्तुयागु अभ्यास यानाच्वंगु जुल। नरम व नाइसे च्वंगु ल्हाः तुति जुयाच्वनी। कारण उत्तम व साःगु खाद्य भोज्य पेय पदार्थतय्गु वसपोलं दान याःगु कारणं जूगु जुल। ल्हाः, तुति, ब्वहः, गर्दन यानाः न्हय्ताजि प्रकारया वसपोलया शरीरय् च्वंगु थां वयाः टम्म च्वनीगु जुल। शरीरया च्वय् भाग थां वयाः टम्म मिले जुयाः च्वनीगु। अय्जूगु कारण चाहिँ स्वाद दुगु, साःगु, भिंगु, निंगु, अचार थें याःगु प्रशस्त दान याःगु कारणं जूगु जुल। वसपोलया ताताहाकःगु पतिंचा जुइ। अथे जूगुया कारण स्यायेत त्यंपिन्त मुक्त याःगु कारणं जुल। वसपोलया ग्वालि ताःहाकः, अय् धयो चाहिँ चौडा जुयाच्वनी। अथे जूगु कारणं म्वानाच्वंपिन्त अनुग्रह यायेगुया कारणं जूगु जुल। वसपोलया शरीर सिधा जुयाच्वनी। प्राणातिपातपाखें मुक्त अथवा सुं हे प्राणीपिन्त हत्या हिंसा याःगुपाखें मुक्त जूगु कारणं शरीर सिधा जूगु जुल। ग्वलिगाथा अथवा ग्वथः चिंगु धयो छुं हे मरुगु तुति। अय् जूगु कारण कुशल धर्म संग्रह याःगुलिं जूगु जुल। वसपोलया सँ च्वय् थाहां वनाच्वनी। ग्रहण यायेगु कुशल धर्मत बढय् यानाः यंकूगु कारणं यानाः सँ थाहां वंगु जुल। कृष्णसारया थें खम्पा जुइ। अय् जूगु कारण चाहिँ विद्या व शिल्प आदियात आदरका साथ थूगु कारणं जुल। ल्हाः बांलासे च्वनी, ताःहाकः जुइ। वःपिं याचकतय्त खालि अथवा अथें लिछ्वइ मखु। वसपोलया पुरुष अंग अथवा चाहिँ जेन्ट्स प्राइभेट पार्ट धायेमाल, अय् नं चाहिँ दबय् जुयाच्वनी। उकिया कारण छु धाल धाःसा दक्वसित नं ब्रह्मचर्य च्वनेत अथवा च्वंकेत गुह्य मन्त्रयागु बांलाक रक्षा याःगु कारणं यानाः वसपोलया अंग अय् जूगु जुल। वसपोलया वर्ण लुँयागु वर्ण थें जुइ। बांलाक तयार यानातःगु लासा दान याःगु कारणं वसपोलया वर्ण अथे जूगु जुल धाःसा मसिनु व नाइसे च्वंगु छ्यंगु वसपोलया जुइ। उकिया कारण वसपोलं दरबार अथवा महल आदि उत्तम दान याःगु कारणं जूगु जुल। सँ छपु छपु दतले जःपाखे कुलि कुलि चिनाः थाहां वनाच्वंगु जुल। सांसारिक धन्दा व फजुलया संगत रहित अथवा अय् छुं हे फजुलया संगत याना बीमज्याःगु कारणं जुल धाःसा ख्वालय् उर्ना अथवा चाहिँ न्हातिकाय् मसिनु सँत दइच्वनीगु जुल। दक्व गुरुजनपिन्त यथास्थानय् तःगु कारणं जूगु जुल। 18 नम्बरय् च्वय्‌यागु म्हयागु भाग सिंहया थें जुइ। गुबलें स्वयागु खँ न्यनाः न्ववानाः हानि मयाःम्ह जूगुलिं चुगली मयाःगु कारणं अय् जूगु जुल। ब्वहः एकदम मिलय् जुयाः च्वंगु जुइ। दक्वसित प्रिय वचन न्ववानाः सुभाषितं न्ह्यागुं सूक्ति अथवा चाहिँ धर्मदेशना कना बिज्याःगु कारणं जुल। ब्वहः एकदम चौडा जुयाच्वनी। वासः थेंयागु वस्तु दान बीगु कारणं जूगु जुल। बांमलाःगु रस नं बांलाः धाइकथं वसपोलया म्ये जुयाच्वंगु जुल। अय् जूगु कारणं रोगीपिनिगु सेवा याःगु कारणं वसपोलया बांलाःगु जुल। व शरीर बरः सिमा थें स्थिर मण्डल जुइगु अथवा तप्यंगु शरीर जुयाच्वनी। व जूगु कारण उपवन आराम आदि दय्काः दान नं बियाः मेपिन्त नं बीकेगु वसपोलं चाहिँ प्रयास याना बिज्याःगु जूगुलिं जुल। छ्यनय् उष्णीष दइ, छ्यनय् मुकुट थें भचा ठेक्क यानाः थाहां वनी। अय् जूगु कारण चाहिँ विहार आदि दक्व दान याःगुलिं जूगु जुल। वसपोलया सः ब्रह्मस्वर जुइ। अय् धयागु चाहिँ सम्पूर्ण लोक धातुइ च्वंपिं सत्त्व प्राणीतय्सं न्ह्याथाय् च्वनाच्वंगु जूसां तबि वसपोलया सः ताये दइगु जुल। व जूगु कारण चाहिँ सद्धर्म कनाबीगु कारणं जूगु जुल धाःसा वसपोलया म्ये सालुसे च्वनाः ताःहाकः तब्या जुयाः फैले जुयाच्वनी। व जूगु कारण नरम वचन ल्हाइगु कारणं जुल। वसपोलया मंचा सिंहया थें जुइ। अय् जूगु कारण सम्भिन्न प्रलापपाखें विमुख जूगु कारणं जुल। वा त्वइसे च्वनी, विशुद्ध आजीविकापाखें जूगु जुल। टम्म मिलय् जूगु वा, सत्य वचन ल्हाःगु अभ्यासया कारणं वा एकदम झल्लासे छखु हे आकार जुयाः मिलय् जुइ। वसपोलय् वा 40 वटा दइ। अय् जूगु कारण चाहिँ पैशुन्य वचनपाखें विमुख जुइगु कारण, पैशुन्य धइगु चुगली यायेगु खः, अय् वसपोलं याना बिमज्याःगु कारणं जूगु जुल। बंगारा सिंहया थें जुइ। मिखा वचुसे च्वनाः बांलासे च्वनी। वचुसे च्वंगु कारण दक्व सत्त्वपिन्त छम्ह जक काय्‌यात थें स्वयेगु अभ्यासया कारणं जुल। सायागु थें मिखा फुति जुयाच्वनी। अय् जूगु कारण चाहिँ हानि याइपिन्त नं विवेकपूर्ण दृष्टिं स्वयेगु यायेगु कारणं यानाः जूगु जुल धाःसा, थ्व जुल 32 वटा महापुरुष लक्षण जुल धाःसा, अझ नं वसपोलया चिचिचिचिधंगु मेगु 80 अनुव्यञ्जन नं रूप काया जुयाच्वनी, शारीरिक अनुव्यञ्जन जुयाच्वनी। अथे चिचिधंगु कारण मध्ये सिजःयागु रंगया चाहिँ वसपोलया लुसि जुइ, ह्याउँसे ह्याउँसे सिजः थें जुयाच्वनी। अय् जुयाः नं लुसि एकदम हे चुल्लुसे चिल्लो कनाच्वनी। लुसि नं थां थां वइ, दबय् जुइ मखु, पतिं ग्वल्लासे च्वनी, ग्वल्लानाच्वनी। पुरा पतिं चाहिँ विकसित जुइ। छपु हे थथे जुइ, अथे जुइ धइगु धायेमदय्‌क गथे च्वनेमाः अथे हे जुइक विकसित जुइ। छसिकथं मिलय् जूगु पतिं चा जुयाच्वनीसा नसात खने दइ मखु, दबय् जुयाच्वनी। गनं हे ग्वथः ग्वथः मदुगु नसात जुयाच्वनी। ग्वलिगाथात गनं हे दइ मखु। असमान तुति पालि जुइ मखु। वसपोलया पलाः सिंहया थें, किसिया थें जुयाच्वनी धाल धाःसा अझ वसपोलया पलाः हेँचिउ थें नं जुयाच्वनी। अले द्वहंयागु थें नं जुयाच्वनी धकाः नं उल्लेख जुयाच्वंगु दु। अले वसपोलया न्यासि बिज्याइबलय् प्रदक्षिणा थें पलाः छि। प्रदक्षिणा धकाः धायेबलय् झीसं न्ह्याथाय् वंसां द्यः अथवा चैत्य दतलय् झी चाःहिलेगु बानी दइ। व चाःहिलेबलय् न्ह्यागु हे मन्दिर, द्यः, चैत्य जूसां जवपाखे चाःहिलेगु थें तुं वसपोलं नं जवपाखे जक फस्वया बिज्याइ जुल धाःसा पलाः छिगु यइपुसे च्वनी। बेक्वेक न्यासि बिज्याइ मखु। म्ह एकदमै गोलो जुइ, पुष्ट जुयाच्वनी। क्रम मिलय् जूगु शरीर जुयाच्वनी, एकदम अनुपात मिलय् जुयाच्वनी। गथे जुइमाः अथे हे वसपोलया शरीर जुयाच्वनी धाःसा शरीर एकदम सफा जुयाच्वनी, धू धइगु थाइ हे मखु, शरीर एकदम नरम जुयाच्वनी, विशुद्ध शरीर जुयाच्वनी। परिपूर्ण व्यञ्जन यानि चिंत नं वसपोलया शरीरय् दयाच्वनी। शरीर एकदमै तप्यना जुयाच्वनी, चौडा जुयाच्वनी। म्ह दक्व फाःचिना सुन्दर ज्यू जुयाच्वनी। वसपोल पलाः छिना बिज्याइबलय् समान दूरीया पलाः जुइ। छपलाः तःपलाः, छपलाः चिपलाः जुइ मखु, व हे समानं पलाः छिना बिज्याइ। विशुद्ध मिखात दइच्वनी। शरीर सुकुमार, यानि नकतिनि ल्याय्म्हम्हेसिगु थें शरीर हट्टाकट्टा जुयाच्वनी। शरीरया अंग प्रत्यंग दक्व विकसित जुयाच्वनी। बांलाःगु शरीरया अंग प्रत्यंग दक्व हे छुटे जुयाच्वनी। छुं हे अंग चाहिँ छुटे मजू जुयाच्वनी मखु। सफा व शुद्ध रूपं खंके फइगु वसपोलया दृष्टि जुयाच्वनी। तिरमिर गुबलें जुइ मखु। पुष्ट व स्पष्ट वसपोलया हिप अथवा ल्यूने च्वंगु प्यं प्यां एकदमै बांलानाच्वनी। थाहां वनी नं मखु, स्यनी नं मखु, एकदमै थाहां मवंगु ग्वल्लाःगु वसपोलया हिप यानि कि प्यंपा जुयाच्वनी धाःसा वसपोलया त्यपुचा चाहिँ दुहां वनाच्वनी। अले त्यपुचा नं जःपाखें चाःहिलाच्वनी धाःसा समग्र रूपं सुन्दर वसपोल जुयाच्वनी। वसपोलया आचरणय् सफा व शुद्ध जुयाच्वनी। म्हय् तीत दागत दइ मखु। कपाय् थें नाइसे च्वंगु ल्हाः जुयाच्वनी। वसपोलया ल्हातय् हस्तरेखात एकदमै चिल्लो कनाच्वनी। वसपोलया ख्वाः ताःखः जुइ। हस्तरेखात ताःखः जुयाच्वनी व गाढा नं जुयाच्वनी। वसपोलया म्हुर्सी ह्याउँसे च्वनी। कोमल नायुगु सः जुयाच्वनी। म्ये साल्लुसे जुइ। ह्याउँसे नं च्वनाच्वनी। सः नं एकदमै यइपुसे च्वंगु सः जुइ धाल धाःसा वा चाकलानाः नं वा चाहिँ एकदम ज्वःगु जुयाच्वनी व त्वइसे नं च्वनाच्वनी। धाल धाःसा छगू हे आकार जुयाः वा क्रम मिले जूगु नं वा जुयाच्वनी। न्हाय् थाहां वनाः एकदम सफा जुयाच्वनी। मिखात ततःग्वः जुयाः मिखाफुसि ख्वातुसे च्वंगु जुयाच्वनी। मिखा पलय् हये थें मिखा जुइ। मिखाफुसि तताःहाकः जुयाः ध्वः कियातःगु थें बांलानाच्वनी, मिले जूगु मिखाफुसि जुयाच्वनी। मिखाफुसिया सँ समान रूपं जुइ। न्हाय्पं समान आकारया जुइ, छपा तपा छपा चिपा धयागु जुइ मखु। कर्ण इन्द्रियय् छुं हे रोकावट वा आघात जुइ मखु। पुष्ट व तताःहाकःगु ल्हाः जुयाच्वनी। गनं हे दबय् मजूगु कपाः जुयाच्वनी, कपाः चौडा जुयाच्वनी। बांलानाः परिपूर्ण जुयाः विकसितगु छ्यं जुयाच्वनी। भंवःया थें ख्वातुसे च्वंगु सँ जुयाच्वनी। सँ जथः मजूगु चुल्लिसे च्वनाच्वनी। सँ सुबास दयाच्वनी। सँ ला बास हे वः धइथें जुयाच्वनी। अले श्रीवत्स, स्वस्तिक आदि चिंत ल्हातय् व तुतिइ वसपोलय् दयाच्वनी। धाल धाःसा थुपिं दक्व लक्षणया हेतु वसपोलं बोधिचर्याया विशेष अभ्यास याःगु कारणं वसपोलया शरीरय् चिंत विकास जूगु खः। धाल धाःसा वसपोलया थ्व शारीरिक गुणत जूगु जुल। आः जि वने वसपोलया आध्यात्मिक गुणत। धायेबलय् वसपोलया धर्मकाय, गुगु धर्मकाय मेपिं सुयाके हे दइ मखु, वसपोल तथागत सम्यक सम्बुद्धयाके जक अय् दइगु चिंत खः। आः वसपोलया आध्यात्मिक गुणत मध्ये दक्वसिबें न्हापां वैशारद्य धकाः जि वने। अय् वैशारद्य नं जम्मा वसपोलया प्यताजि दु। वैशारद्य धायेबलय् मछाले मालीगु, हिचकिचाहट जुइगु, भय आदि इत्यादि तये मालीगु, अय् संकोच उत्पन्न यायेगु, मनयागु रोकावट अज्याःगु वा घात मजुइगु खः। थ्व प्यंगू वैशारद्यत चतु वैशारद्य धाइगु जुल। चतु धइगु चारवटा अथवा प्यंगू जुल। वैशारद्य धायेबलय् निर्भयता अथवा वसपोलत भय धइगु दइ मखु। अय्‌गुलिं 1 नम्बरय् चाहिँ खः अभिसम्बोधि। वसपोलके चाहिँ अभिसम्बोधि लाभ जूगु ज्ञान जि तथागत जुइ धुंकल, जिके सम्बोधि ज्ञान प्राप्त जुइ धुंकल धकाः वसपोलं धया बिज्यायेत दृढतायात दक्व पक्षय् पूर्ण रूपं साक्षात्कार यानाः छम्ह तथागतयाके थःयाके अथवा भगवान तथागत अर्हत सम्यक सम्बुद्धया रूपय् सीकेगु व उद्घोष यायेगुलिइ निसंकोच क्षमता दइ। वसपोलयाके बुद्धत्व लाभ जुल धकाः धायेत भय मरु। न्ह्यागु परिसरय् नं वसपोलं सिंहनाद याये फइ, जि तथागत धकाः। थुकिया ज्वलन्त उदाहरण वसपोलं तथागत जब बुद्ध गयालय् बुद्धत्व प्राप्त याना बिज्यात, अनंलि वसपोलं सम्पत्ति ब्रह्माया आग्रहलय् आः वसपोलं धर्म प्रवचन यायेत सुइत याये धकाः बिचाः याना स्वःबलय् थः गुरुपिं ला मदये धुंकल। अनंलि वयालि वसपोलं थःया न्हापायापिं बुद्धत्व प्राप्त याये न्ह्यःयापिं पासापिन्त लुमंकाः पञ्चवर्गीय भिक्षुपिन्त याये धकाः वंबलय् इमिसं न्हापां पटकय् खँ न्यनेगु मानय् मजू। थ्व श्रमण गौतमं तब भ्रष्टम्ह थ्वं झीत छु याइ धकाः फसयाच्वं। जब तथागत न्ह्यःने न्ह्यःने बिज्यात, अले इपिं सुंक च्वने मफयाः गुलिस्यां पात्र ज्वनाः सेवा यात, गुलिस्यां तुति सिकल, गुलिस्यां आसन दय्कल, गुलिस्यां सफा यात। अले वसपोलं अझ नं इपिं खँ न्यनेत तयार मजूनि। आः जि न्हापायाम्ह श्रमण गौतम मखये धुंकल, जि तथागत जुइ धुंकल, जिं छिमित गुबलें मकनागु खँ कने त्यनागु दु धकाः धया बिज्याःगु। थ्व हे चाहिँ खः कि वसपोलं छुं हे भय मकासे जि तथागत जुइ धुंकाः चाहिँ महा अभिसम्बोधि लाभ याये धुंकूगु कारणं जुयाः जिं प्राप्त यानागु ज्ञान सुनानं कनातःगु मखु धकाः वसपोलं निर्धक्क नकसां थ्वके यानाः धाये फुगु थ्व जुल। थ्व हे चाहिँ अभिसम्बोधिया थ्व वैशारद्य 1 नम्बरय् जुल धाःसा 2 नम्बरय् आस्रवक्षय ज्ञान धकाः चाहिँ क्लेशत दक्व क्षय जुइ धुंकुल वसपोलया। क्लेशत दक्व क्षय जुइ धुंकूलिं यानाः वसपोलयाके क्लेश क्षय जूगु उद्घोष यायेत छुं हे हिचकिचाहट जुइ मखु। गुबलें नं सुं नं देव, ब्रह्मा, मनुष्य, अमनुष्यतय्सं व खँय् चुनौती याये फइ मखु। धाल धाःसा 3 नम्बरय् नैर्याणिक मार्ग वितरण वैशारद्य धकाः खः। व गयोपति वैशारद्य धाःसा श्रावक आदि थः शिष्यपिन्त मुक्तियागु लँपु गु तथागतं क्यना बिज्याःगु खः। व क्यना बिज्याःगु लँपुइ व शिष्यपिन्सं अभ्यास याना वन धाःसा निर्वाणय् थ्यनी, मुक्त जुइ धइगु खँय् सुनानं वसपोलयात दोष क्यने फइ हे मखु। यदि क्यंवयेत वल धाःसा इपिं विफल हे जुइ धकाः धाल धाःसा मेगु वैशारद्य गुण खः, अन्तर्यायिक धर्मानन्यथात्वनिश्चित व्याकरण वैशारद्य धकाः खः। व चाहिँ अकुशल कुशल कर्मयागु फल गथे जुइ, कुशल यानागु कर्मया फल गथे पिहां वइ, अकुशल यानागु कर्मया फल गथे पिहां वइ धकाः तथागतं ठोकुवा यानाः ग्यारेन्टी, अंग्रेजीं धायेमाल धाःसा ग्यारेन्टी यानाः हे धाये फु। अथे ग्यारेन्टी यानाः धाये फइगु शक्ति वसपोल तथागतके बाहेक मेपिन्के सुयाके दय्के दइ मखु जुल। थ्व खँयात सुनानं हे दोष बी फइ मखु। थज्याःगु कुशल अकुशलया खँ उद्घोष यायेत वसपोलयात छुं हे संकोच जुइ मखु। धाल धाःसा मेगु तथागतया गुण नं छु धाल धाःसा षडभिज्ञ। षडभिज्ञ धयो खु प्रकारया अभिज्ञ। सामान्य सत्त्वतय्सं सिबें आपालं किसिमं दुने थ्यंक एकदम गहिराइलय् थ्यंक वनाः यक्व पक्षतय्त यक्व स्पष्ट रूपं सीके फुगु ज्ञान हे अभिज्ञा धाइ। अभि धकाः धायेबलय् बहुआयामिक, उकिया अर्थ जुल धाःसा ज्ञा धायेबलय् ज्ञान। अथे बहुआयामिक ढंग खःसा ज्ञा धइगु सःम्ह खः, ज्ञान दुम्ह खः धयो चाहिँ शब्दया अर्थ जुल धाःसा अयो चाहिँ वसपोलया षडभिज्ञ मध्ये 1 नम्बरय् ऋद्धिविद अभिज्ञा धकाः खः। व ऋद्धिविद अभिज्ञा धायेबलय् वसपोलयाके 10 गू प्रकारया ऋद्धि वसपोलके विद्यमान जुयाच्वंगु दु। धाल धाःसा ऋद्धि धायेबलय् दिव्य चमत्कार ला अयो ऋद्धि सिद्धि प्राप्त जुइगु वसपोलके ति मेपिन्के सुइके मदुगु जुल। 2 नम्बरय् दिव्य श्रोत धातु ज्ञान धकाः खः। अब दिव्य श्रोत धातु ज्ञान धायेबलय् दिव्य न्यनेगु शक्ति ला गनं गनं थ्व दिव्य श्रोतयात दिव्य चथु धकाः नं उल्लेख यानातःगु दु। धाल धाःसा वसपोलं दिव्य श्रोत उल्लेख जुयाच्वंगु कथं चाहिँ जूगु जुल ला। अयो न्ह्याथाय् नं, न्ह्यागु नं न्ह्याथाय् च्वंगु चाहिँ लोक धातु जूसां नं न्ह्यागु वस्तु नं वसपोलं ताय्के फइगु शक्ति वसपोलके दुगु जुल। धाल धाःसा मेगु खः चेत पर्याय ज्ञान धकाः चाहिँ मेपिनिगु चित्तयात सीके फुगु ज्ञान। मेपिनिगु चित्तय् छु जुयाच्वं, गय् जुयाच्वं वसपोलं थें सुनानं सीके फइ मखु, थुइके फइ मखु जुल। मेगु 4 नम्बरय् खः वसपोलया चाहिँ षडभिज्ञ मध्ये पूर्व निब्बासानुस्मृति ज्ञान धकाः चाहिँ पूर्व जन्मयागु ज्ञान ला। थ्व पूर्व जन्मयागु ज्ञान धकाः धायेबलय् वसपोलं थःगु पूर्व जन्मयागु ज्ञान ला एकदमै स्यूगु हे जुल। धाल धाःसा मेमेपिनिगु पति पूर्व जन्मयागु अथवा कल्पौं कल्प न्ह्यःयागु खँ नं गथे जू, गु जन्मय् गय् जू, छु जू, व फुक्कं हे वसपोलं चाहिँ सविस्तार रूपं चाहिँ धाये फइगु जुयाच्वन। खय्‌त ला श्रावक बुद्ध प्रत्येक बुद्धपिन्सं नं धाये फइ, तर वसपोलपिन्सं 1000, 2000 अयो वर्ष तक जक वसपोलपिन्सं धाये फइगु जुल धाःसा वसपोल सम्यक सम्बुद्ध तथागतं कल्पौं कल्प न्ह्यःयागु पति पूर्व निब्बासपति नं स्मरण याना तये फइगु जुल धाःसा मेगु 5 नम्बरय् खः च्युतोत्पत्ति ज्ञान। धायेबलय् च्युत व उत्पत्ति जुइगु ज्ञान। च्युत धयो मरण अथवा सीगु, उत्पत्ति जुइगु हानं जन्म जुइगु। व च्युत जुयाः गन जन्म जुल अथवा गन जन्मे काःवन, छु जुल, गय् जुल धकाः वसपोलं बांलाक दक्वसिनं धाये फइगु जुयाच्वन। धाःसा मेगु नम्बरय् खः आस्रवक्षय ज्ञान। धायेबलय् क्लेश मुक्त यायेगु ज्ञान। थज्याःगु ज्ञान पृथकजनपिन्सं नं चाहिँ याये फइ, आस्रवक्षय जुइ फइ, तर इमिखं चाहिँ व चाहिँ सीमित मात्रं जक धाये फइगु जुल। श्रावक बुद्ध, प्रत्येक बुद्ध इपिं फुक्कसियां अय् अभिज्ञा दुसां तबि सम्यक सम्बुद्धयाके थें तुं यक्व बल्लाना च्वनी मखु। व छाय् धाल धाःसा वसपोलपिनिगु प्रज्ञा पृथकजनपिनिगु स्वयां यक्व हे दइगु जुल। श्रावक बुद्ध व प्रत्येक बुद्धपिंके, तर प्रत्येक बुद्ध व श्रावक बुद्धपिंके स्यां वसपोल तथागतके एकदमै सिमाना मरु, असीम व सम्पूर्ण सीमात पार जूगु जुयाच्वनी वसपोलके। उकिं वसपोलं अथे दक्व आस्रव क्षय जूगु, च्युत्युत्पत्ति अय् दक्व जूगु वसपोलके चाहिँ सुइके मरु जूगुलिं वसपोलं सर्वविज्ञ प्राप्त जूगुलिं वसपोलत सर्वविज्ञ धकाः नं धाइगु जुल। आः अनंलि वसपोलके अथे सर्वविज्ञ प्राप्त जूगु साथ साथ हे आः वसपोलय् मेगु ज्ञानत नं दु। व दक्व सीमात पार याये धुंकी। सम्यक सम्बुद्धया थुपिं अभिज्ञा व असीम सम्पूर्ण सीमात पार याये धुंकी। उकिं भगवान बुद्धयात सर्वविज्ञ दुम्ह धाइ। अनंलि वयाः वसपोलयागु गुण खः चार प्रतिसंविद अथवा चतुःप्रतिसंविद धकाः प्यंगू वसपोलके ज्ञान बल्लानाच्वनीगु जुल। धर्म प्रतिसंविद धयो धर्मग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु गुगुं नं शब्द दु, व शब्दयागु अर्थ धायेबलय् धर्मग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु भाव छप्ति हे मस्यंकुसे सावधानपूर्वक व्याख्या यायेगुयात धर्म प्रतिसंविद धाइ। धाल धाःसा मेगु खः अर्थ प्रतिसंविद ज्ञान। छुं शब्दया अर्थ निगू प्रकारं पिहां वल अथवा पिहां वइबलय् चाहिँ उकिया अभिप्राय अथवा भाव मस्यंकुसे व्याख्या यायेगु व छुं वस्तुया लक्षण मेगु वस्तुया लक्षण नाप मस्यंकुसे व्याख्या यायेगु ज्ञानयात अर्थसंविद ज्ञान धाइ। वसपोलके व प्राप्त जुयाच्वंगु जुल धाःसा निरुक्ति प्रतिसंविद। निरुक्ति धायेबलय् वचन नाप सम्बन्ध दु। धाल धाःसा धर्मयात स्यनेत वचन ल्हायेमाःगु जुल। अथे खँ ल्हायेमालीगु जूगु कारणं यानाः अय्‌गु धर्मयागु बोध यायेगुयात निरुक्ति प्रतिसंविद धाइगु जुल। धाल धाःसा प्रतिभान प्रतिसंविद धकाः 4 नम्बरय् दु। प्रतिभान ज्ञानयात सम्बन्ध दुगु जुल। धर्मयात प्रभेद यानाः प्रस्तुत यायेगुयात प्रतिभान प्रतिसंविद धाइगु जुल। प्रभेद धकाः धायेबलय् थुलि प्रकारय् दु धकाः प्रस्तुत यायेगु खत। अले वसपोलया मेगु बल धयागु चाहिँ 10गू प्रकारया वशिता नं वसपोलके प्राप्त जुइगु जुल। व 10गू प्रकारया वशिता छु छु धकाः धायेबलय् वसपोलं 10गू प्रकारयात वशय् तये फइगु जुल धकाः धायेबलय् व वशितात चाहिँ वसपोलं गय् जुयाः विकसित याये फइगु धायेबलय् बोधिसत्वया आठौं भूमिनिसें च्वय् विशेष 10 प्रकारया वशिता वसपोलके प्राप्त जुजुं वइगु जुल धाःसा तथागत जुइबलय् 10 वटा वशिता वसपोलं प्राप्त हे यानाः कयाबीगु जुल धाःसा 1 नम्बरय् वसपोलके आयु वशिता धकाः बुद्धया आयु पूर्ण वशिता जुइ। तथागतयागु आयु थुलि हे दु धकाः मरु। यदि हित जुइगु खःसा कल्पौं तक नं च्वना बिज्याये फु। आयु वशिताया मुख्य हेतु धइगु वसपोलया सत्त्वतय्त इच्छा अनुसार उपभोग्य वस्तुया दान याःगुया अभ्यासं हे अथे वशिता प्राप्त जूगु खः धइगु उल्लेख जुयाच्वंगु दुसा मेगु खः चित्त वशिता। दानया अभ्यासं मेपिनिगु इच्छा पूवंका ब्यूगु कर्मया फलस्वरूप वसपोलं थःगु चित्तयात वशय् तये फुगु खः जूसा परिष्कार वशिता धकाः परिष्कार धइगु आवश्यक वस्तु साधनत खः। गथे कि भिक्षुतय्त चाहिँ अष्ट परिष्कार धकाः वसपोलपिनिगु दैनिक जीवनय् आवश्यक वस्तुत खःसा वसपोल तथागत अयो परिष्कार वस्तुत अनायासय् प्राप्त जुइ। अयो छु छु वस्तु धायेबलय् पिण्डपात्र, शयन, आसन, ग्लान प्रत्यय, भैषज्यत खः। थयो बुद्धयात परिष्कारत अनायासय् प्राप्त जुइगु खँ खः धाःसा थ्व दक्व दान अभ्यासया पूर्णता सिद्ध जूगु कारणं वसपोलत प्राप्त जूगु जुल। अले 4 नम्बरय् उपपत्ति प्रसिद्धा, वशिता धकाः चाहिँ न्ह्याथें जाःगु योनि जन्म जुइगु आवश्यक व सत्त्वया हित जुइगु अज्याःगु जन्मत ग्रहण यायेगु मामिलाय् नं वसपोल बोधिसत्व न्हापांनिसें कर्म प्रणिधान समाधियागु विभिन्न अयो अभ्यासया कारणं यानाः वसपोल न्ह्यागु योनि जन्म कायेत नं थःगु वशिता दुगु जुया च्वंगु कारणं यानाः चाहिँ जूगु जुल धाल धाःसा अथे वशिता तये फुगु कारण चाहिँ वसपोलं विभिन्न प्रणिधान समाधियागु आधिपत्यं यानाः वशिता प्राप्त याये फइगु खः धाल धाःसा थ्व वशिता चाहिँ शील पारमिता यक्व हे बांलाक वसपोलं पूरा याना बिज्याःगुया कारणं प्राप्त जुइगु खः धयागु उल्लेख जुयाच्वंगु दु धाःसा 5 नम्बरय् कर्म वशिता धकाः वसपोलं याना बिज्याःगु काय, वाक, चित्तया सम्पूर्ण कर्मय् थःगु वशय् दइगु कर्म वशिता खः। दक्वं हे थःगु वशय् दयाच्वनीगु जुल। तथागतया दक्व कर्मय् वसपोलया वशिता दइ। व दक्व कारण चाहिँ शीलयागु फलस्वरूप वइगु गुण खः धइगु जुल धाल धाःसा 6 नम्बरय् अधिमुक्ति वशिता धकाः चाहिँ अधिमुक्ति धइगु थन चाहिँ विश्वास खः। सत्त्व प्राणीपिन्त इमिगु विश्वासयात पूर्ण रूपं थःयाके काये फइगु गुण हे अधिमुक्ति वशिता खः। थज्याःगु गुणत क्षान्तिया अभ्यासं प्राप्त जुइगु खः धाल धाःसा मेगु खः प्रणिधान वशिता। प्रणिधान यानागु अनुसारं सिद्ध जुइगु प्रणिधान वशिता खः। व दक्व चाहिँ वीर्यया अभ्यास प्राप्त जूगु खः। वसपोलके थुलि वीर्य दु कि व वीर्यया अभ्यासं प्राप्त जूगु जुल धाःसा मेगु 8 नम्बरय् चाहिँ ऋद्धि वशिता खः। वसपोलके 10 गू प्रकारया ऋद्धित व मेमेगु असंख्य ऋद्धित पुरा थःयाके अधिकारं प्राप्त जुइगु ऋद्धि वशिता नं दुगु जुल। व ऋद्धित प्राप्त जुइगु मुख्य हेतु धइगु वसपोलया ध्यान अभ्यास फलस्वरूप प्राप्त जूगु जुल। अले मेगु नम्बर खः ज्ञान वशिता धकाः। दक्व लौकिक लोकोत्तर ज्ञानय् पूर्ण रूपं नियन्त्रण काये फइगु ज्ञान वसपोलके दुगु जुल। अयो ज्ञान वशिता प्रज्ञा पारमितायागु अभ्यासं वसपोलके प्राप्त जूगु जुल धाल धाःसा 10 नम्बरय् खः धर्म वशिता। दक्व धर्मयात पुरा रूपं अधीनय् काये फुगु धर्म वशिता खः। व धर्म वशिता याये फुगु कारण चाहिँ वसपोलके प्रज्ञायागु अभ्यासं प्राप्त जूगु जुल धाल धाःसा अथे 10 गू प्रकारया वशिता साथसाथके वसपोलके मेगु 10 वटा 10 गू बल नं प्राप्त दइगु जुयाच्वन। 10 बल धकाः तथागतपिंके 10 गू बलत दयाच्वनी जुल। थुपिं बलत विशेष यानाः बुद्धया ज्ञान नाप सम्बन्धित खः। तथागतपिंके ज्ञान सम्बन्धित तसकं बल्लाःगु ज्ञान दयाच्वनी। उकियात छुकिं हे पने फइ मखु। उकिं इपिं ज्ञानयात बल धयातःगु जुल। अयो बलत वसपोलके 10 गू ज्ञान बल दयाच्वनी। 1 नम्बरय् खः स्थाना स्थान ज्ञान बल धकाः चाहिँ ठीक बेठीक छुटे याये फइगु ज्ञानया बल। छु हेतु प्रत्ययं छु फल सम्भव जुइ अथवा छु स्थान प्राप्त जुइ अथवा छु हेतु प्रत्ययं छु फल सम्भव जुइ मखु अथवा चाहिँ मेगु थासय् लाःवनी धइगु ज्ञान चाहिँ वसपोलके बल्लाक्क दयाच्वनी धाल धाःसा मेगु खः कर्म विपाक ज्ञान बल। थःयागु कर्मयागु पुण्य, थथे यानागु पुण्य अथवा अपुण्यया कारणं थ्व थ्व फल जुइ धयागु ज्ञान कर्म विपाकं मनुष्य लोकय् वनी ला, देवलोकय् वनी ला, अथवा चाहिँ मेमेथाय् वनी ला, छु छु जन्म जुइ धइगु व कर्मया विपाकं मनुष्य लोकय् वनीगु आदि अनेक गन गन लाइ, छु छु लाइ धयागु चाहिँ वसपोलं थें बांलाक सुनानं ज्ञानया बल दय्‌का बिज्याःगु खने मरु। वसपोलके थें अयो ज्ञान सुइकें दइ मखु, तुलना याये फइ मखु जुल धाल धाःसा। 3 नम्बरया ज्ञान खः नाना धातु ज्ञान बल। विभिन्न किसिमया धातु, गथे कि काम धातु, रूप धातु, अरूप धातु आदि नाना लोक धातुया ज्ञानया नं बल दयाच्वनी। छगू जक धातुया मखु, हरेक किसिमया ज्ञान वसपोलके दयाच्वनी धाल धाःसा। 4 नम्बरय् खः नाना अधिमुक्ति ज्ञान बल धकाः चाहिँ प्राणीपिनिगु नाना प्रकारया दृढ निश्चय थुइका कायेगु ज्ञानया बल। इमिसं छु छु चाहिँ मनय् तल, छु छु निश्चय यानाच्वंगु व फुक्क वसपोलं सीके फइगु जुल धाल धाःसा। मेगु खः सत्वेन्द्रिय परापर ज्ञान बल। सत्वेन्द्रिय धाःबलय् सत्व इन्द्रिय अथवा सत्वतय्‌गु इन्द्रिय। अयो सत्वतय्‌गु इन्द्रिय धकाः धायेबलय् श्रद्धा इन्द्रिय, समाधि इन्द्रिय, प्रज्ञा इन्द्रिय, वीर्य, स्मृति न्यागू इन्द्रिय दइ। व न्यागू इन्द्रिययुपति इमिके चाहिँ ज्ञान बल गन थाय् तक थ्यं अथवा एकदमै उच्च, एकदमै उत्कृष्ट थाय् थ्यं ला कि, हीन थाय् थ्यं ला कि, मध्य स्तरय् थ्यं, अयो फुक्क इन्द्रिय ज्ञान वसपोलं थुइका काये बिज्याःगु जुल धाल धाःसा। मेगु चाहिँ सर्वत्रगामिनी प्रतिपद ज्ञान बल धकाः खः। व चाहिँ ब्रह्मलोकय् वनेगु मार्ग थ्व थ्व खः, नरकय् पतन जू वनेगु मार्ग थुपिं खः, मोक्ष प्राप्त जुइगु अथवा निर्वाण प्राप्त जुइगु, निर्वाणय् थ्यनीगु मार्ग थुपिं थुपिं खः धकाः न्यंक भनं वनेगु मार्गया विषयलय् वसपोलके ज्ञान प्राप्त जुयाच्वंगु बल दइगु जुल। थ्व ज्ञानयात ध्यान विमोक्ष समापत्ति नं धाइगु जुल धाल धाःसा। 7 नम्बरय् संक्लेश व्यवधान व्यवस्थापन ज्ञान बल धकाः 7 नम्बरय् जुल। थ्व बल गय् धाःसा ध्यानयागु खँ, समाधियागु खँय् चित्त प्रवेश यायेगु विषय, अले अन क्लेशं युक्त जूगु मजूगु, विशुद्धि जूगु मजूगु नापं व अवस्थापाखें चित्त जागे जूगु मजूगु विषय हरेक हे एकदमै अतिकं स्पष्ट व यथार्थ रूपं सूक्ष्म रूपं सीकेगु ज्ञान वसपोल तथागतके दइगु जुल धाल धाःसा। 8 नम्बरय् पूर्वे निवासानुस्मृति ज्ञान बल धकाः चाहिँ कल्प कल्प न्ह्यः न्ह्यःयागु जन्मया खँ नं वसपोलं स्मरण याना तये फइगु ज्ञान जुल। न्हापाया जन्मय् सुं नं सत्त्व प्राणी तःधिकः कि चिधिकः, बागःचा, भुतुचा अथवा छु उद्योग यानाः छु ज्या यानाः नइगु खः, अयो फुक्क कल्पौं कल्प न्ह्यःनिसेंयु थःयु ला वसपोलके स्यू हे जुल धाःसा मेपिं हरेक सत्त्व प्राणीपिनिगु नं वसपोलं चाहिँ सीका पिज्याइ जुल धाःसा। मेगु ज्ञान खः च्युत्युत्पत्ति ज्ञान बल। न्हाचः धाइथें तुं च्युत व उत्पत्ति जुइगु अथवा जन्म जुइगु, सीगु अथवा सुं नं प्राणी सिनावने धुंकाः सिनावनाः गन जन्म काः वनी, गन जन्म काः वन अथवा छु ज्या यानाः नल, गय् जुल धयागु खँ वसपोलं एकदमै मेपिन्सं छगू निगू 1000, 2000 वर्ष तक जक सीगु जुल धाःसा वसपोलं कल्पौं कल्प तक हरेक सत्त्व प्राणीपिनिगु अयो च्युत्युत्पत्ति ज्ञान विषयलय् सीका कया बिज्याःगु जुल धाःसा। मेगु खः आस्रव क्षय ज्ञान बल। वसपोलके क्लेशत अथवा क्लेशं यानाः दुःख पैदा जुइगु, तृष्णा यानाः स्रोत पूर्ण रूपं चाहिँ नाश जुइ धुंकूयात हे आस्रव क्षय ज्ञान धाइगु जुल धाःसा। तथागतयात अयो चाहिँ क्लेश अथवा चाहिँ आस्रव क्षय जुइ धुंकूगु ज्ञान पूर्ण रूपं हे चाहिँ व ज्ञानयु बल दयाच्वनी। थयो ज्ञानयु बल चाहिँ अनागामी लेभलय् च्वंपिन्सं चाहिँ भतिचा इमिसं नं स्यू, तर इमिसं चाहिँ व चित्त हानं चाहिँ आसक्ति तापाक्क ताउत मवयाच्वनी कारणं आश्रव क्षय जुल धकाः च्वनी, तर हानं व आश्रव वयाच्वने धुंकी। तर व वयु अवस्था न्ह्यःयु तकयु अवस्था आश्रव क्षय जुइ धुंगुत इमिसं जुइ धुंगुल धकाः च्वनी, इपिं चाहिँ भ्रमय् लानाच्वनी। अयु भ्रमय् लानाच्वनीयु चाहिँ आश्रव क्षय मजूनियु नं क्षय जुल धकाः भ्रम लानाच्वनीयु चाहिँ अनागामी फल लाये धुंकूपिं तक नं जुइ धकाः धाल धाःसा वसपोल तथागतके आश्रव क्षय जुइगु ज्ञान ठोक्के यानाः हे मेपिन्त धाये फइगु, निसंकोच रूपं, निर्भय रूपं वसपोलं धाये फइगु जुल। न्ह्याथें याःम्ह ब्रह्मा अय्‌पिं वयाः धाःसां तबि सुनापं नं वसपोल थ्व आश्रव क्षय जुइ धुंकूगु सम्बन्धय् ग्यानाच्वना बिज्याइगु मखु जुल धकाः धाल धाःसा बोधिसत्वचर्या यानाच्वनीबलय् वसपोलं अय् दक्व हे बोधिसत्व जुयाच्वना बिज्याःनिसें हे अभ्यासं पोख्त जुयाः थय् बलत विकसित जुया वइगु गुणधर्मत खः। उकिं बुद्धयात 10 बलधारी तथागत धकाः नं धाइगु जुल। धाल धाःसा तथागतयागु मेगु गुण खः 18 आवयनिक धर्म धकाः 18गू आवयनिक धर्म। तथागत गुबलें नं गल्ती याइ मखु, त्रुटिपूर्ण ज्या याइ मखु, शरीर व वचनं बेहोसया ज्या याइ मखु। हला, 2 नम्बरय् तथागतया बोली गुबलें हे अस्पष्ट व लडबडय् जुइ मखु। 3 नम्बरय् तथागतयागु स्मृति गुबलें हीन नं जुइ मखु, लोप नं जुइ मखु। तथागतयागु चित्त समाधि गुबलें पिहां वनी मखु, न्ह्याबलें समाधिस्थ जुयाच्वनी। तथागतया लागि राग, द्वेष, मोहया कारणं नानात्व संज्ञा अर्थात् थ्व व धकाः धायेगु भेद दृष्टित गुबलें जुइ मखु। झी जूसा थ्व जिगु नाताकुता थुइत भचा चाहिँ स्वयेमाली धयागु किसिमं झी झुकाव दयाच्वनी, तर वसपोलके अय् गुबलें जुइ मखु। मेगु नम्बरय् खः भव निर्माण आदि कल्पना, हला। अले मेगु नम्बरय् तथागत न्ह्यागु विषय नं वसपोलं चाहिँ छगू छगू यानाः विवेचना यानाः जक ज्याखँ याना बिज्याइ, व्याख्या विश्लेषण याना बिज्यात छगू छगू दतले वसपोलं स्वया बिज्याइगु जुल। अज्ञानतावश सुयातं नं उपेक्षा याना बिज्याइ मखु। तथागतया गुबलें रुचि कमी वइ मखु, रुचि गुबलें नष्ट जुइ मखु, गुबलें ज्या याये म्हाल, गुबलें मरु धयो अयो जुइ मखु, न्ह्याबलें ज्या यायेगु इच्छा अपूर्ण जुयाच्वनी। तथागतया वीर्यया गुबलें हे हानि जुइ मखु, गुबलें हे हानि मजुइगु कारणं यानाः न्ह्याबलें उत्साहित जुया बिज्याइ, आलस्य धइगु गुबलें वसपोलके दइ मखु। तथागतया स्मृति इन्द्रिय, स्मृति बल व स्मृति बोध्यंग न्ह्याबलें दयाच्वनी। स्मृतिहीन गुबलें जुइ मखु। समाधि गुबलें कमजोर जुइ मखु, समाधिहीन जुइ मखु। धाल धाःसा 11 नम्बरय् प्रज्ञा गुबलें कमजोर जुयाच्वनी मखु, प्रज्ञाया हीनता गुबलें जुइ मखु। 12 नम्बरय् विमुक्ति गुबलें नष्ट जुइ मखु, विमुक्ति हानि जुइ मखु। निर्वाणया साक्षात्कारया हानि जुइ मखु। सम्पूर्ण शारीरिक कार्य अथवा चाहिँ शरीरं याइगु ज्या ज्ञानपूर्वक जक जुइ। तथागतया दक्व वाक् कर्मत अथवा वचनं याइगु दक्व कर्मत ज्ञानपूर्वक जुइ। धाल धाःसा तथागतया दक्व चित्त कर्मत अथवा मनं याइगु कर्म ज्ञानपूर्वक हे जुयाच्वनी। न्हापा न्हापायागु अथवा भूतकालय् जुयाच्वंगु दक्व विवरणत स्पष्ट नक्सां खंके फयेगु ज्ञान युक्त जुइ। अनासक्त जूगु ज्ञान वसपोलके पूर्ण जुइ। धाल धाःसा वर्तमानय् नं अनासक्त जूगु ज्ञान पूर्ण जुइ। अपिं विशेषतायात बुद्धया आवयनिक अथवा चाहिँ गथः मजूगु धर्म, आवयनिक धायेबलय् गथः मजूगु, छुं हे अयोपति चाहिँ ग्वलिकाथा मरु, फ्यने मफइगु धयो हिसाबं मखु कि अयो गुणत दुगु जुल धाःसा वसपोलके प्यंगू ऋद्धिपाद धकाः नं दइच्वनीगु जुल। प्यंगू ऋद्धिपाद धायेबलय् छन्द ऋद्धिपाद, छन्द धयागु न्ह्यागु नं इच्छायात वसपोलं बसय् तये फइगु जुल। वीर्य ऋद्धिपाद धायेबलय् निर्वाण प्राप्त यायेगु लागि वसपोलं न्ह्याबलें प्रयत्न याना बिज्याइगु जुल। मेपिन्त नं प्रयत्न याकेगु जुल। धाःसा चित्त एकाग्र यायेगु, न्ह्यागु ज्यायात नं चित्त एकाग्र जुयाच्वनी। मन थातय् मलाय्क अनेतने छुं हे झी पृथकजनपिंके थें वसपोलके जुइ मखु जुल धाःसा लास्टय् खः विमर्शन धकाः चाहिँ वसपोलके विवेक बुद्धियागु चाहिँ उन्नति न्ह्याबलें नं जुयाच्वनीगु जुल, गुबलें हीन जुयाच्वनी, गुबलें जुइ मखु जुल। थुपिं छलपोलपिन्थाय् न्ह्यःने जिं तथागतयाके शारीरिक गुणत अथवा रूपकाय गुणत अथवा 32 महापुरुष लक्षण, 80 अनुव्यञ्जन छलपोलपिन्त जिं अध्ययन यानातयागु, ब्वनातयागु भरं छलपोलपिन्त जिं थन कनागु जुल। धाःसा वसपोलया शारीरिक गुणत बाहेकं धर्मकाय गुण अथवा आध्यात्मिक गुणत नं यक्व यक्व दयाच्वंगु जुल। थुकी यक्व यक्व दुगु मध्ये नं थ्व सीमित समय अवधि जिं याये फइगु हिसाबं थुलि छलपोलपिन्थाय् न्ह्यःने जिं व्याख्या विश्लेषण यानाः छलपोलपिन्त कनागु जुल। धाःसा वसपोलया तथागतया गुण असीम, अझ नं यक्व यक्व न्ह्याक्व व्याख्या याःसां दयाच्वंगु हे जुयाच्वन। तर थुलि सीमित समयलय् जिं छलपोलपिन्त थुलि कनागु जुल। द्वंबिद्वं दुत अझ नं जिगु थ्व छुं त्रुटि जुल धाःसा अझ नं जि न्ह्याः वनेत छलपोलपिन्सं छिपिन्सं मौका बिया बिज्याइ धकाः धासें नि थौंया थ्व विषयत जिं थन हे क्वचाय्का छ्वये। भवतु सर्वमंगलं, सर्वप्रकारं जगतो हिताय, बुद्धो भयं जगतो हिताय। आः थौं थथे थ्व प्रवचन न्यनाच्वनागुया पुण्यया कारणं फलं षड्गति नरक प्रेत तिर्यक देव दैत्य मनुष्य खुगू गतिसं च्वंपिं सम्पूर्ण प्राणीपिनि सकसिया मंगल जुइमा धकाः पुण्य परिणाम नं छकः याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः।